संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के नवा ब्लॉग वीडियो में संगवारी हो। अभी देखो मैं हवंव अपन, मतलब पहुँच गए ना, मैंने जा आके मैं ह अपन मइके में है ना, वो होटल में हवंव। फिलहाल संगवारी हो, मैं ह अभी साग बनाहूँ, मोर बर फुटू साग। आज मोर डिमांड से फुटू ला हे दे, ए फुटू का, एला हमन अभी मोरा फुटू कथन संगवारी हो। अभी डालहूँ मैं ह, तब तक देखो है ना, वो दो तीन प्रकार के आथे फुटू मन ह, तभी फुटू अउ आलू साग बनही संगवारी हो। तो चलो कंटिन्यू बने रहो आज के ब्लॉग वीडियो में, है ना। और मैं ह नहीं खाए रहे हूँ साग एकर, तो मैं माँ ल बोले हूँ कि मोर बर फुटू खोजबे माँ ऐसे करके, तो ऐसे तब फिर मंगा है संगवारी हो। तो चलो आज के ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो, है ना। तो मैं कैसे बनाता हूँ साग ला, आप मन देखो, तो ब्लॉग के आनंद ले संगवारी हो। चलो कंटिन्यू बने रहो संगवारी हो। अभी मैं ह तेल कढ़ाई कर डरे हूँ, गरम हो गई तेल ह, काबर कि गैस में बनात हूँ तो फटाफट डाले ल पड़ही ना। ये दे बना दे हे। तो संगवारी हो, अभी सरसों और प्याज के फोरन देके फुटू ला अच्छा से धोए हूँ और डाले हूँ संगवारी हो, आलू के साथ बनात हूँ, काबर कि थोड़ा से ही लाए रहिसे है ना, एक झुरी ऐसे, और अतनी चकन साग ह 50 रुपया करे संगवारी हो, काबर कि बहुत महंगा है ना, अभी मौसमी सब्जी हरे तो बहुत ही खाथे, लोगन मन बहुत पसंद करथे, है ना। और खास करके जंगल एरिया में ज़्यादा मिलथे। और आप मन कौन कौन से एरिया के हरो, और आप मन डाहन ये साग मिलथे कि नहीं मिले, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। और मैं तो अभी पहली बार खाहूँ, काबर कि इस साल मैं ह एको बार भी फुटू साग नहीं खाहूँ। तो चलो संगवारी हो, मैं ह अभी बनात हूँ साग ला, और जल्दी से बना, लगभग 12 बजे के समय, 1-1:30 बजे तक खाना खाना है, तो जल्दी बनात हूँ। संगवारी हो, रेडी हो गए हमर फुटू साग। देखो एकदम अच्छा दिखत हे, दिखे में, बनाए में बन गए पूरा। तो चलो संगवारी हो, कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। देखो संगवारी हो, हमर बाबू राघव राजवीर कतना छिकत हे। ए, देख तो बेटा, देख तो, कैसे हाँसथे। ये उनकी मम्मी। ओकर मम्मी ल झन देखा। ओकर मम्मी ल देखो तब तो ना बाबू। कैसे खेलत हे संगवारी हो, देखो बाबू ह मस्त। देखो शाम के समय हो गए है ना, और मैं ह सब्जी वब्जी बनाए, ओकर बाद आके नहाए धोए संगवारी हो, आराम करे थोड़ा, तो वीडियो शूट नहीं करे हूँ। देखो शाम के समय पानी गिर गया, उतना टाइम ले नहीं गिरे रहिसे। अब अभी देखो मौसम भी वैसे ही है ना, बदल वाला, मतलब 1-2 दिन से सूखा हो गया रहिसे, अब फिर गिरी संगवारी हो पानी, हल्ला काम कर दिस। और अभी मैं रेडी होके जा रहा हूँ संगवारी हो दुकान, है ना। तो चलो, तो संगवारी हो, मैं ह तैयार तो हो रहे होटल जाए बर, लेकिन समय निकाल के मैं आया हूँ अपन संगवारी घर। यह कल अपन, है ना, रायपुर जाने वाला है अपन पढ़ाई बर, तो फिर मैं समय नहीं दे पाऊँ, ऐसे करके आया हूँ। तो देखो, मिलो ई पारा में। अब बोलबे कल का कुछ, जय जोहार। जय जोहार संगवारी हो। देखो संगवारी हो, ये दे दीदी, वहाँ भी मोर फोन कर। चाय बनात हूँ संगवारी हो। अउ एकर अभी नया घर बने हे संगवारी हो, बहुत बहुत बधाई। धन्यवाद। एला, है ना, बनात रहिस अपन घर ला संगवारी हो फाइनली। अब मैं ह, मतलब बने चालू होए से ओकर बाद, मतलब पूरा फाइनल बन गए, ओकर बाद ही आ हूँ मैं ह। अउ संगवारी हो, शाम कन रेनू घर से आए के बाद मैं ह मोमोज खाए के डिमांड करे हूँ मोर एक झन भाई से, है ना, छोटे वाला भाई से। तो ह मोला ला के दे हे मोमोज। अउ देखो, होटल रात हो गे हे, है ना, लगभग मोर आत ले रात हो गे रहिसे थोड़ा, मतलब 7-8 के बजे के बीच। क्या? ऐसे धरे वाला, कपड़ा ल धरे वाला, नीचे ले वो तोर, हाँ, फराक ला धर के नाचे वाला। ले, चालू कर। ये दिख रहा, चारू, चल ले ना। बने नाच ना जी।